Praise the Lord. Praise the Lord. Magion kursaचे कृपेन कृपेन निवारमका निवारमका आमच्या आमच्या देवा देवा आमच्या आमच्या स्मरणाचे आदिस्मरणातले बापाचे पुताचे आणि पवित्रात्म्याचे नावे आमेन. सर्गाच्या राणी उल्हास भाव हालेलुया कित्या जकातू फौज झाले हालेलुया तो आपणे हंगल्या बरी जीवन झाला हालेलुया आम्हा पासो देवा लागी माग हालेलुया संतोषाने उल्हास भाव अंकुआरी मरिये हालेलुया कित्याक सुमी करोस जीवन झाला हालेलुया प्रार्थना ये देवा तुझ्या एकल्याच पुतात आपल्या आपल्या जिनेमाना जीवन पडवले संसार संत शांत दया केली ताचे मय ओंकार मरी मरीफात तसना जिनेसु संत संकाला बस करून मगताम त्याच क्रिस्तामच्या सीमे मरीफात आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसा आधी जसा आणि सदा सर्वत आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसा आधी जसा आणि सदा सर्वत आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसा आधी जसा आणि सदा सर्वत आमेन. देवा केल्या वडव्या आमच्या रखण्या सजींच्या जाईन मका दिलाय तुझे तबे मोठच वाढाय मका राग संताय आमेन. सपना सोड शेवटी तांका आणि निरंतर प्रकाश सतमन तांदेवा सर्गा आणि विचार आणि जेजू ख्रिस्ता आमच्या तो पवित्रात्म्या तो मेलो आणि तो मेल्यामध्ये तिसऱ्या दिसा मेल्यांचो जिवंत सरगार सोडलो सर्व देव उजव्या सत्मंता पवित्रज्ञा कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पत्कांचे ताणे कुडीचे जीवनपण ससनाचे आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज जमकाय तुझी खुशी सरगार जाता तशी संसारात जाव नमान मरिये कृपेन भरलेले तुम्ही तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ खुशीचे जेजू भगवंती मरे देवाची माय आम्हा पप्यांसाठी आताण्यांच्या मरणाच्या वेळा आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू मरणाच्या वेळा आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू मरणाच्या वेळा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक येगडी बोर आमचे दोळे आम्ही दांकिया आमचे हात आमच्या काळजाकडे दवरया जिवंत जेजू आज आम्ही ताका साक्ष देऊ जिवंत जेजूचो भावात आमच्या काळजांनी आमच्या मनांनी आमच्या कुटुंबांनी कसो आसा त्या विशीं आम्ही साक्ष देऊंक आम्ही सगळी सांगता म्हणल्या तो जेजू महिमेन तो नेसला सिंहासनार तो बसला तो आमचो राय त्या जेजूची साक्ष आम्ही दिवंक सांगता म्हणल्या तो जेजू
आमच्यापासून आपले रगत विकृत कर आमकां ताणे ताच्या भुरग्यांक मोलाक घेतले. आमी कितली मोला दीक ताका. कितले फावटी तो सांगता पण आमी आमच्या काळजांनी ते विसराता. ते जेजूचे उतर आमी हर एक फावटी विसराता. तूं म्हज्या दिश्टीन मोला दीक. सदांच तो आमकां सांगता, तूं म्हजो पूत, तूं म्हजें धूव. हांवें तुका म्हजें रगत दिवन मोलाक घेतलां. त्या जेजूक आमी नमान करया. तो जेजू आमचो राय. त्या जेजूक आमी म्हणया, तुका नमान जेजू. तुका जावं जेजू आराधन. तुका जावं जेजू स्तुती. तूं राय, तो वैभवान नेसलाय. तुझ्या बापाच्या कुशीन तूं बसलाय. तुझें सिंहासन ससनाच्या ससनाक बाळचें. तूं केदींकच थंयसावन हालचो नाय. तुजो मोग खरोच थीर आनी दृढ. तुजी सोबाय खरीच पवित्र आनी पोरमोळान भरलेली. तुज्या सांगाता तुज्या पांयां तळा उबें रावंक म्हाका तूं फावो कर जेजू. हांवें ही जिणी पवित्रपणी जियोंक. हांवें ही म्हजी जिणी भाग्यवानपणी जियोंक. तूं म्हाका कृपा दी जेजू. जेजू तुजें उतर म्हज्या काळजांनी रोमोंक हांव आज तयार आसा. तुजें एकच उतर पुरो जेजू म्हज्या जिवीत बदलोंक. आज जेजू त्या आमच्या सोडवंडराक, त्या पुनर्जीवन जाल्ल्या जेजू आमी नमान करया. कितलो अपरिमीत असो मोग आमचे पासून ताणें ताचें रगत दिलें. शेळी जावन तो बदल्लो. राय तो कितेंच नातल्या आमकां ताणें आमकां बचाव करच्या पासून आपणाकच खाली केलो. त्या जेजूक आमी आराधन करया. वडा तळ्यान आमी ताची स्तुती करया. आमी ताका म्हणया, जेजू तुका जावं स्तुती, मान, होगळाप, आराधन, वंदन, जय जय, होजाना. कितले आमी ताचे कडेन ताची स्तुती केली तितले कितले उसरल्यार पावाना. ती स्तुती आमी करया आनी म्हणया, हालेलुया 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 हालेलुया. स्तुती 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 तुका स्तुती तुका स्तुती तुका स्तुती तुका स्तुती तुका स्तुती तुका. तुझ्या नावाचे भजन करूं. सकाळी तुझं मोग परगटू. रातभरचे विश्वासी पण गजूंक. हालेलुया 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 हालेलुया. बहुवत्या देवा तुका जावं अर्धा. बहुवत्या देवा तुका जावं महिमा. बहुवत्या देवा तुका जावं स्तुती. हालेलुया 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 हालेलुया
Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. जेजू तुझे उत्तर किती कसं हाला ना. जेजू तुझे उत्तर किती कसं बदला ना. तुका जाव स्तुती जेजू, तुका जाव वंदन जेजू. हालेलुया, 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 हालेलुया. जेजू, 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 जेजू. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Hallelujah, Jesus, hallelujah, Jesus. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Kancha sar, kancha sar, kancha sar, kancha sar. Jesus, स्तुति स्तुति Thank you, स्तुति Jesus. स्तुति पदवी तुका जेसु पदवी तुका जेसु पदवी तुका जेसु हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया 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 hallelujah, hallelujah, hallelujah. कृष्णाच्या बापा Krishnaच्या बापांत हांव तुका आपटयता भेटयता ती मोगाच्या आपताची आमच्या आमच्या सुमी आणि सोडूनदारा जेसू क्रिस्तची पूर्ण उडणी रगत तत्व आणि आणि देवपण देवपण आमच्या आमच्या बदकांच्या आणि सगळ्या बदकांच्या बळीपणापासून मागे आम्ही ह्या पहिल्या कणात आशीर्वादा आमच्या कुटुंबाचेर आमच्या कुटुंबातल्या हर एकल्या संध्यांचेर जेसू तुझा आशीर्वाद होत. जेजू तू आमच्या कुटुंबात येऊन वस्ती कर. जेजू आमच्या कुटुंबात असले हर एक मनस्ताप, हर एक झगडी, असमाधान जेजू ते आशीर्वादाने बदल. जेजू जेजू तू आमच्या शेजाऱ्यांक सांगता येऊन राव. जेजू जेजू तू आमच्या दुश्मना लागी राव. जेजू जेजू आज तुझो आशीर्वाद असो शिवर आम्ही कामकाच्या जाग्याचेर तू वत. जेजू थंयसर हर एक उणेपण असलें तुझ्या पवित्र नावान नापयस जाऊन दी. जेजू जेजू म्हज्या बॉसाक, कलिग्सांक, कंपनीच्या ओनराक आशीर्वादित कर. जेजू जेजू मागता जेजू आमच्या कुटुंबांत वडिलां आसात, प्रायेन ती पावल्यान, उतर प्रायेन ती आसात, तांकां कोणूच ना पूण तूं आदार तुजो तांकां तूं आशीर्वादांनी भर. जेजू तांच्या ह्या उतर प्रायर तूंच तांचो आदार जा. जेजू मागता जेजू आमच्या कुटुंबांनी ल्हान भुरगीं आसात, प्रायेक पावलीं भुरगीं आसात, शिकाप जोडची भुरगीं आसात, ह्या भुरग्यांक तूं आशीर्वादांनी भर. जेजू हे आतां उतर आमी 3 फावटी भक्तीपणान रिपीट करया. जेनेसीस Genesis 12 12:2. हांव तुजेर हांव तुझे एक तावनी वडपर एक वडपर जाव उजयतलो, करतलो, तुजेर हांव आशीर्वाद आशीर्वाद घालतलो घालतलो आणि आणि तुझे तुझे नाव नाव वर्त वर्ती करतलो करतलो आणि आणि तूं तू जातलो जातलो एक एक आशीर्वाद. आशीर्वाद. जेनेसीस जेनेसिस 12:2 12:2. हांव हांव तुजे तुझे तावन तावनी एक एक वडपर जाव वडपर देतलो, तुजेर ते हांव हांव आशीर्वाद आशीर्वाद घालतलो घालतलो आणि तुझे आणि नाव वर्ती तुझे नाव वर्तें करतलो करतलो आणि आणि तू तूं जातलो जातलो एक एक आशीर्वाद. आशीर्वाद. जेनेसीस जेनेसिस 12:2 12:2. हांव हांव तुजे तुझे तावन एक तावनी एक वडपर वडपर जाप देतलो देतलो, तुजेर तुजेर हांव हांव आशीर्वाद आशीर्वाद घालतलो घालतलो आणि आणि तुझे तुझे नाव नाव वर्ती वर्तें करतलो करतलो आणि तूं आणि तू जातलो जातलो एक एक आशीर्वाद. आशीर्वाद. सकाळी दादले सांगात जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरिफात, आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरिफात, आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरिफात, आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी फात. आमच्या आणि सगळ्या संसाराची कौतुक कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी फात. आमच्या आणि सगळ्या संसाराची कौतुक कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी फात. आमच्या आणि सगळ्या संसाराची कौतुक कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी फात. आमच्या आणि सगळ्या संसाराची कौतुक कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी फात. आमच्या आणि सगळ्या संसाराची कौतुक कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी फात. आमच्या आणि सगळ्या संसाराची कौतुक कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी फात. आमची आणि सगळ्या संसाराची कौतुक कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी फात. आमची आणि सगळ्या संसाराची कौतुक कर बाप्पा. कृष्णाच्या बाप्पा आमच्या सुमिया आणि सोडून जेजू ख्रिस्ताची कोड आणि रगत आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या ह्या कणात मी समर्पण देऊन माग्या. आज विंगड चिंदी फायनान्शियल इश्यूजांत संपडलेल्या हर एका आमच्या भाव बहिण्यांक पासून आज लोन घेतला बँकांत हांव तुमच्या बिझनेसापासून इन्वेस्ट करूंक, पण ते बिझनेस वयर उबारूंक कश्ट जाते आसात. कोणी अडखळ दितात. जेजू कडेन मागया, जेजू तू हे बिझनेस दडत्या मापान उबार. जेजू कोणाकी आमी रीण दिला तांणी रीण फाटी दिवंक ना. तांचेर बेसाराय आसा जावंक पुरो. तांचे पासत आमी मागया. हे घडये मागया आमी प्रत्येक रितीन आज जी कोण कामाच्या सोदनेर आसात, ऍप्लिकेशन घालून तकोन गेल्यात, डिप्रेशनाक पावल्यात, एग्जाम बरोवंक आसा, एग्जाम फेल जाते आसात, सगळी गरजो जेजूक समर्पिया. जेजू तू तांच्या संगता राव. जेजू जेजू तुझे उतर तांकां धैर्य दिवन दी. जेजू भिये नाका, हांव तुजे सवे आसा. जेजू ह्या उतरा वरवीं जेजू तू तांकां परत धैर्यान भर. जेजू आज कोणी मिनिस्ट्रीचे एप्रुवलाक कोणी वेट करनासात, ऍप्लिकेशनाक सिग्नेचरा पासून वर्सान वर्स म्हयन्यान म्हयने राखोन आसात एक सिग्नेचर पासून. जेजू तू तांची बिरमत पाव. जेजू जे कितें तांकां गरजेचें तें तुका कळीत आसा. जेजू आनी तुका असाध्य म्हणलें कसलेंच ना. जेजू मागया जी कोण सिवील आयडी इश्यूज आसात, एड्रेस घालूंक कश्ट जाते आसात, ऍप्लिकेशनां दिवंक गेल्यार पेपरां पिंजून उठयतात. जेजू त्या निष्ठूर कठोर आल्ल्यांक तांचे मौन परिवर्तन कर. जेजू ह्या तुझ्या लोकांची तांणी बिरमत पाव अशें कर. जेजू सगळी जेजूच्या पांयतळा मुळान घालून ह्या आतां उतर आमी रिपीट करया. जॉब 22:28 तुझे सर येवजण्यो सफळ जातल्यो आनी तुझे वाटेर उसवाड फावतलो. जॉब 22:28 तुझे सर येवजण्यो सफळ जातल्यो आनी तुझे वाटेर उसवाड फावतलो. जॉब 22:28 तुझे सर येवजण्यो सफळ जातल्यो तुझे वाटेर उसवाड फावतलो. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी फात. आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी फात. आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी फात. आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी फात. आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी फात. आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी फात. आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी फात.
आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. कृष्णाच्या कृष्णाच्या बाप्पा हो मगाच्या पदाची आपत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या आपत्कांच्या या तिसऱ्या कणात आम्ही समर्पण देऊन मागया. आज विंगड विंगड रीतीने पिढ्यांत वळवळच्या आमच्या भाऊ बहिण्यापासून ब्लड टेस्ट करूंक कसा रिपोर्टाक वेट करनासात फुडें दसकत काय असा थकली फटाफट मायग्रेन असा थ्रोट इन्फेक्शन जाला थायरॉइड असा हार्मोन इम्बॅलन्स जाला आर्थरायटिसचे दुखीन वळवळून आसात कॅन्सर पिडेंत आसात आमचे भाऊ बहीण साबार जण ल्हान भुरगीं कॅन्सरांत वळवळून आसात डायलिसीस करनासात किडनीचे प्रॉब्लेम आसा आज हार्ट सर्जरी करूंक आसा हार्टान ब्लॉक जाल्यात म्हळ्यार लिव्हराचे प्रॉब्लेम आसा गॅस्ट्रिक ट्रबल आसा डायबिटीज ब्लड प्रेशर नॉर्मलार कंट्रोलार येना जावंक करूं केस जडतात डिफिशियन्सी आसा व्हायटामिन डिफिशियन्सी व्हायटामिन डी डिफिशियन्सी आसा न्हीद बरी येना सगळीचे सुख समर्पण दिवन मागया कोणी साबार तेंपातान बेड्डार आसात बेडसोस जाल्यात तांची कोण सेवा करता तांच्या पासून ती मागया त्या हॉस्पिटलान डॉक्टर नर्स रात दीस हांचे पासून वावरतात तांची सेवा करतात तांच्या पासून प्रत्येक रितीन मागया तांकां गरज आसचे मोतीचे समाधान जेजू लागून दिवन मागया सगळी जेजूच्या पांयान तळा उबारया ताचे भोव पवित्र मनीक रगत जी कोण पिड्यांत वळवळतात हर एक त्या पिड्येच्या जाग्यार जेजूच्या अमोलीक रगत शेणो ती पिडा संपूर्ण रितीन गुण जावन दिवन मागया आणि ह्या उत्तरां रिपीट करया जेरेमिया 32:27 हांव सर्वेस्पर सगळ्या मनशाकडे सोदे म्हाका कित्याक साध्य जेरेमिया 32:27 हांव सर्वेस्पर सगळ्या मनशाकडे सोदे म्हाका कित्याक साध्य जेरेमिया 32:27 हांव सर्वेस्पर मनशाकडे सोदे म्हाका कित्याक साध्य जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा
जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची कृष्णाच्या बाप्पा प्रसन्नाच्या बाप्पा हांव तुका तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या सौम्य आणि सुंदर जेजू ख्रिस्ताची कोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिणाम सोड. ह्या चौथ्या कणात आम्ही प्रत्येक रितीन समर्पण देऊन मागया. विंगड रीतीच्या मागण्या ग्रुपापासून, कॅरिस्मॅटिक ग्रुपापासून, तर लिडरांपासून जेजूची शुभवार्ता प्रगट करता असताना तांकां येवच्या कश्टांनी तांणी शांत रावन ते कष्ट झुजून उरून तांकां गरजेची कृपा जेजू कडेन मागया प्रत्येक रितीन आमच्या सर याजकांपासून तांच्या फिरगजींत तांकां येवच्या कश्टांत ताळण्यांत तांणी जैत व्हरूंक आनी जेजूची मिसांव संपूर्ण रितीन शेवटाक पावोवंक तांकां जेजू कृपा दिवन मागया प्रत्येक रितीन सर धर्म भयण्यापासून आज विंगड रितींनी ती तांची सेवा करनासात, एज्युकेशनांत, हॉस्पिटलांत जेजू तूं तांचो आदार, तूं तांचें बोळ जा म्हणून मागया प्रत्येक रितीन ह्या पवित्र सभेंत विंगड गेल्ल्या आमच्याच भाव भयण्यापासून परत तांणी जेजू सरशी फाटीं येवंक, जेजूची सेवा करूंक, जेजूचें मिसांव प्रगट करूंक जेजू तांकां आदार जावन दी म्हणून मागया आमी प्रत्येक रितीन आमच्या युवा जणांपासून आज आमचे युवा जण जेजूची शुभ वार्ता प्रगट करचे एक व्हड हातेर ते जावन आसात. तांकां येवचे ते कश्ट ताळण्यो तांतून तांणी जैत व्हरून जेजू तांकां कृपा दिवन दी. कसल्या सुकोट्या इश्टागतीन तांणी सांपड नाशें, त्या वायट चालीन तांणी वचनाशें जेजू तांकां राखून व्हरून दी. खंयचें सारकें म्हणलें जेजू तांकां ताच्या दुतांक धाडून दिवन कळीत करून दी. आज मागया प्रत्येक रितीन जी कोण एक बऱ्या लाईफ पार्टनराक वेट करनातात तांच्या पासून एक बरो संगाती तांचे कुटुंब बांदून हाडून जेजू तांकां लाभून दिवन दी म्हणून मागया प्रत्येक रितीन आज जे जोडे आपल्या जिगाजरी जिवितांत एक भुरग्याच्या देण्या आशेता तांचे पासून वकात करून ती कोण गेल्या लोकांचे उतर आयकून ती विराराय जाल्या तांचे पासून मागया जेजू साध्य म्हणलें कसलेंच ना जेजू तांकां एक भुरग्याचे देणे फावो करचे मागया प्रत्येक रितीन आज आमच्या सेमिनारीन कसच्या हर एक आमच्या भावा भयण्यापासून तांकां मेळचे शिकोवणे वरवीं जेजू ख्रिस्ताची शुभ वार्ता तांणी प्रगट करूंक आसा. त्या वेळी तांकां कसलेच कश्ट पिडा ताळण्यो येनाशें जेजू कडेन मागया. आनी आतां उत्तर आमी रिपीट करया. एक्झोडस 14:14 सर्वेस तुमचे खातीर रुसलो तुम्ही शांत राहा. एक्झोडस 14 सर्वेस तुमचे खातीर रुसलो तुम्ही शांत राहा. एक्झोडस 14:14 सर्वेस तुमचे खातीर रुसलो तुम्ही शांत राहा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची गळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा.
जेजूच्या जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशांवर फात आमची आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कर काउट कर बाप्पा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशांवर फात आमची आणि आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड काउट कर कर बाप्पा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशांवर फात आमची आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड काउट कर कर बाप्पा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशांवर फात आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कापड काउट कर कर बाप्पा. बाप्पा. शासनाच्या कृष्णाच्या बाप्पा बापा तुका बटेता जळती मगाच्या तुमच्या सम्य आणि आमच्या सम्य आणि सुंदर जेजू सुंदर जेजू ख्रिस्तची कुडणी कोड रगत आणि रगत मोने देव मोनी देव तुमच्या पथकांच्या आमच्या पथकांच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराच्या संसाराच्या पथकांच्या परिकल्पनापासून ह्या क्रियेच्या कणात आम्ही दिंबेर आम्ही पडया आमचो हात आम्ही उभारया ह्या क्रियेच्या कणात प्रत्येक रितीन माग्या ह्या मॉर्निंग लाईनात या युट्यूबांत हजार असल्या हर एक आमच्या बावंडां बसत तांचो गरज आमकां कळीत ना पूण आमच्या जेजू कळीत आसा त्या जेजू कडेन आमच्यो गरजो आमी ताच्या पांयां तळा आमी उबारया ते ताची खुशी जाल्यार ते आमच्या जिवितांत घडोवन दी म्हण मागया नंतर अधिक वर्तें आसतें जेजू आमकां फोव करतलो म्हणल्यार आमी भरवोसून मागया प्रत्येक रितीन मागया ह्या पिटिशन चॅट बॉक्सांत आसच्या हर एका पिटिशना पासून बापोय आपल्या पुताच्या रेसिडेन्सी स्टॅम्पा पासून मागते आसा प्रत्येक रितीन ते पेपर आमी जेजूक उबारया ह्या पेपराचेर जेजू तुजी नदर घाल अशेच सबाज जाण कश्टांनी आसतात जेजू तांचे स्टॅम्प रेसिडेन्सी जायनासतना कश्टांनी आसात जेजू कितल्यागी वर्सांत हांव थंय आसात जेजू 1-2 वर्सांत आज बरें लो येता आज एक मनीस म्हाका कुमक करतलो आज मिनिस्ट्रीन कोणी एकलो येवन ह्या पेपराक सायन करतलो म्हणल्यार भरवशान ती मागते आसा जेजू तांचे तूं मागणी स्वीकार कर जेजू एकलो भाव युक्यांत आसा कामा पासून मागते आसा ताच्या पासून मागया अशे सबाज जणी आपल्या कामा पासून मागते आसात दुसऱ्या कंट्रीनी ती आसात थंयसर कोणच नाव आपलो पण जेजू तूं आसाय तांचे सांगता म्हणले तांकां खरी पातयणी आसा आनी एक बरें काम तूं तांकां फावो करून दिताय म्हणलो भरवोसो आसा ह्या लायनीर सबाज जाणांची गरज आसा रिना म्हणली बहीण ताच्या कुटुंबा पासून आनी हेरां पासून मागते आसा ताच्या जिवितांत तूं ताका समाधान दी जेजू ताचो घोव परत एकटी ताचे लागीं येवं तांचे कुटुंबाचें जिवीत बांदून हाडूंक तूं ताका बेसावांनी आशिर्वादांनी भर जेजू सबार कुटुंबां विंगड जाल्यान तांचे पासून ती मागया ह्या घडये ल्हान कारणा पासून डायवोर्साक ती एप्लाय करनासत जेजू हे कुटुंब तुका आमी उबारता जेजू जे कितें मनस्ताप आसा जेजू तुज्या मुखार तांणी राजी संधान करीशें तूं तांकां तांचें मौन परिवर्तन कर म्हण मागता मागीर आमी ल्हान भुरग्यां पासून ऑटिस्टीक हायपर एक्टीव कितें करतात म्हणल्यार त्या भुरग्यांक कळीत ना आनी आवय बापूय तांची जतन घेवन आसात त्या आवय बापूयक समाधान दी जेजू त्या भुरग्यांची जतन घेवंक जाय आसची गरज असली जाणवाय तूं तांकां फावो कर जेजू मार्गारेट म्हणल्या भयणीच्या पर्सनल इंटेन्शना पासून एकलो मागते आसा विशेका म्हणल्या एका भावाच्या इंटेन्शना पासून मागते आसा अरुण म्हणलो भाव जे कितें तांचे पिटिशन आसा जेजू तुज्या मुखार आमी उबारता तुका ते कळीत आसा जेजू 6 जाणां भुरग्यांक चेडवां भुरग्यांक विसाचे प्रॉब्लेम्स आसात तांचे स्पॉन्सर तांचे एम्प्लॉयर तांकां ही कंट्री सोडून नसोंक वताय करते आसात जेजू तुज्या मुखार उबारता जेजू ह्या भुरग्यांक जेजू तुवें हांगासर राखोन हाडलाय जेजू तुवें हाडलाय तर जेजू तूंच तांकां
एक वाट दाखय जेजू. ह्या कंट्रींत तुवें तांकां आपण हाडलाय. तुजी महिमा परगट जावच्या पासून जेजू ह्या भुरग्यांक एक फावो तो मार्गदर्शन, एक फावो ते मार्ग तूं फावो कर, वाट दाखय जेजू. आनी हांगासर तांकां काम करून जिवंक तांच्या कुटुंबा पासून तूं तांकां आदार जा म्हण मागता. हे सगळी गरजा आमी समर्पिया. एकलो भाव फायनान्शियल इश्यूजांत ताका ट्रॅप केला. ताची कसलीच चूक ना, पूण ताका ताचेर गुन्यांव मांडला. त्या भाव पासत मागया प्रत्येक रितीन. आयसीयूंत असच्या भावा पासत मागया. असा 12 जण आयसीयूंत आसात, मरणाच्या सणीर आसात. मरण आनी जिवीत म्हणल्यार ह्या जिवितांत ती झुजून आसात. ह्या झुजान जेजू तूं तांकां जैत वंतला पळय. तुज्या मलीक रगतांचेर सणोवन जेजू तूं तांकां परत एक जिवीत दान कर म्हण मागता जेजू. हे सगळी गरजो आमी समर्पिया. आनी हे आतां उतर वडा वर्तान आमी उसारया. Psalm 2:8 मुझे लगी माग कौन तुका राज करून देता द्विशकांश तुझे अधीन करता. Psalm 2:8 मुझे लगी माग कौन तुका राज करून देता द्विशकांश तुझे अधीन करता. Psalm 2:8 लगी माग कौन तुका राज द्विशकांश अधीन करता. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावर आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावर आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावर आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावर आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावर आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावर आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावर आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावर आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावर आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. ये भगवंता देवा बळवंता भगवंता हमारा आणि सगळ्या संसाराची बाप्पा. हे भगवंता देवा, ये भगवंता बळवंता, हे भगवंता हमारा आणि सगळ्या संसाराची ये भगवंता देवा भगवंता बळवंता हमारा आमच्या आणि सगळ्या संसाराची बाप्पा. हालेलुया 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 हालेलुया. हेनरी मार्गरेट लिस्टन मिल्टन हिल्डा मेरी जगलाविता सोनल टेरेसा सिल्विया सामसे आरन ऑस्टिन विक्टर अनिता आश्ली लैंसी लनित आरोन वाज बिल जसिंता हेनरी जेनिसिया जिशल सिंड्रेला जेम्स हालेलुया हालेलुया हालेलुया. एसन कैटलिन कैल्विन किशोर वीडा लीना नैन्सी लोबो स्टीफन निकुटम सिरिल लोबो रीना अरुण टेरेसा कैस्मिर ट्रैवर पया हर एक तुझ्या भुरग्यांक तुझ्या हातार समर्पिता. अभिषेक या यूट्यूबाचेर कितले मागणे एकत्र क्लारा आल्वा आणि सिनेला दिव्या राणी या हर एक तुझ्या भुरग्यांक तुझ्या समर्पिता देवा. रॉकी तुझ्या समर्पिता देवा. विशेष हर एक तुझ्या भुरग्यांक कापडच्या दैवी कृपेन भर आयचेच आशीर्वादाने भर हर एक तुझ्या कामाचे तांकां जैत लभितो तांकां सांगता लावून तांकां सणान भर कितल्याना इंटरव्यू वेचे आसात नवे कामां वेचे आसात कितल्याना नवे बिझनेस स्टार्ट करतात हर एकल्या तुझ्या आशीर्वादाने भर म्हण जेजूचे पवित्र बळवंत नावान
शकता. आमेन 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 आमेन. मरिये कृपेन भरले स्वामी तुझ्या सगळ्यांचा स्त्रियांभितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू भगवंती Maria Maria Devac देवाची Mohian माया Kartinadi पप्या खाते Karataniam विनाधिकार Shamanachaka आणि आमची Amen. बाप्पा आणि आमेन. पुता आणि पवित्र आत्म्या जसा आधी तसा आता आणि सदा आणि सदा सदा. सर्वदा आमेन. आमेन. प्रेज द लॉर्ड. Praise the Praise Lord. the Lord. विशेष रान आज मंगळवार फाल्यांच्या दिसा बुधवार फाल्यांच्या दिसा संजेर 7 ते 7:30 इंटरसेशन 7:30 ते 8:30 प्रेज एंड वर्शिप वर्ड ऑफ गॉड आणि हिलिंग सर्व्हिस सिस्टर सेलिन कुटेनो वर्ड ऑफ गॉड दिवन हिलिंग सर्व्हिस चलून वरतली संदाला सोपरत तावन विशेष सण फाल्यांच्या इराद्यापासून विशेष सण माग्या आणि सेम हे लिंक पोस्टर आम्ही शेअर करतल्या हेरांक तुम्ही शेअर करा आणि हेरांक तुम्ही सांगा चड लोकांक ऍटलिस्ट एक 5 जणांनी फोन करून सांगा या जमत विषयान विशेष फाल्यांच्या त्या वर्ड ऑफ गॉड विशयान विशेष ऍटलिस्ट 5 जणांक फोन करून सांगा तिलसिया जॉईंट जाऊन सांगा आम्ही सगळे सोम्याच्या राजांत बळवंतरान वावरूया. देव तुमका हर एकल्यांक आशीर्वादाने बेसावाने कृपेन भरून दी. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. आयच्या दिसा चिल्ड्रन मिनिस्ट्री असतेली. Yes. Okay. 7:30 8 to 8:30. 8 to 8. What is the time? 8 Yes. 8. Okay. In India, so time 10:30 to 11. As a children ministry, Falans word of God. Rati 9:30 वरांक intercession starts जाता 10:11 word of God, praise and worship, word of God, healing service. India so time. Okay, praise the Lord. Praise the Lord.